सब जन के जय मसीह। इस समय में परमेश्वर कर जीवित वचन के फिर से और बनकर बीच में मैं लेकर आहो। तो आवा हमारे मन उत्पत्ति कर किताब 3:3 से हमारे मन लेकर 7 तक हमारे मन इस समय पढ़ो। तो ये इस प्रकार से लिखा है, पर जो वृक्ष बटिका के बीच में है उसके फल के विषय में परमेश्वर ने कहा है कि ना तो तुम उसको खाना और ना उसको छूना, नहीं तो मर जाओगे। तब श्राप ने स्त्री से कहा, तुम निश्चय ना मरोगे, वरन परमेश्वर आप जानता है कि जिस दिन तू उसका फल खाओगे उसी दिन तुम्हारी आंखें खुल जाएगी और तुम भले बुरे का ज्ञान पाकर परमेश्वर के तुल्य हो जाओगे। अर्थात जब स्त्री ने देखा कि उस वृक्ष का फल खाने के लिए अच्छा और देखने में मन भाव और बुद्धि देने के लिए चाहने योग्य भी है, तब उसने उसमें से तोड़कर खाया और अपने पति को भी दिया और उसने भी खाया। तब उन दोनों की आंखें खुल गई और उनको मालूम हुआ कि वे नंगे हैं, इसलिए उन्होंने अंजीर के पत्ते जोड़ जोड़ कर लंगूट बना लिए। आमीन। तो हमरे मन इस समय जो वचन के हमरे मन पढ़ ली, बहुत सबर हमरे मन पढ़ी, कारण आज मन हमिन मन बाइबल स्टडी करीला से मन उत्पत्ति कर फर्स्ट पेज कोई हर नहीं पढ़ी ओसन नहीं खे सोबे हर हमिन मन पढ़ी, पर हमरे मन बहुत सा बार आही पढ़ीला, लेकिन ऐसन पढ़ते चल जाइला, का बुझली का नहीं। ओ शैतान अलग, फल के खी अलग, फल खलायन उमन में पाप अलग, इतने सोचे और उस उकर मेन गहराई में हमरे मन जाए नहीं पड़ेला। लेकिन आज जे मोय रौर मन के बीच में जोन वचन के आज मोय पढ़लो, इकर मेन एक रहस्य है। परमेश्वर जोन वचन के लिखे उकर मीनिंग उकर रहस्य कुछ बड़ा ही है, लेकिन हमिन मन बहुत सा बार उस रहस्य के हमिन मन बहुत ऊपरे ऊपरे मने आप पढ़ के पार लग जेला। लेकिन आज जोन ठुके मोर और मन कर बीच में बता तो जे यही हमिन मन इस स्टोरी में हमिन हमिन एक चीज के देखे पविला, जे जे परमेश्वर परमेश्वर आदम और हवा के कह रहेला, जोन दिन तो उस फाल के तो खाबे सेहे दिन तो का हुई जाबे मृत्यु हुई जाबे बोल के परमेश्वर आदम और हवा के कह रहे। लेकिन लेकिन जब हमरे मन 3:4 में जब पढ़ीला होले, उहुआ सांप यानी शैतान हवा के भटकाएला और हुआ कहेला जे तो निसंदेह तो नहीं मोरबे बोल के हुआ हवा की वो भटकाएला। तो हमें 3:4 में एक परमेश्वर कर वचन के हमरे मन देखी में पावीला। 3:3 में परमेश्वर कर वचन जे तो इके खाइक नहीं लगी, इके खाबे तो निसंदेह मुर जाबे। लेकिन 3:4 में हमें मन कर आवाज के हमरे मन उस समय आ देखे में पावा थी। दो ठो विचार हमरे मन देखे में पावा थी, एक ठो होला परमेश्वर कर वचन, एक ठो होला इस मन कर विचार। और उस समय जब आदम और हवा, जब हेवा के हमरे मन दिखीला, वो वचन से ज्यादा महत्वपूर्ण, वचन से ज्यादा महत्व उस मन कर बात के सुनेला, मन कर बात के सुनेला, शैतान कर मन भावनी बात के सुनेला। तो हमिन कर जीवन में आज दुई प्रकार कर आवाज है, एक ठो होला परमेश्वर कर वचन, एक ठो होला हमिन कर मन कर बात, मन बुद्धि कर विचार। तो कौन विचार के आज लेगा थे, परमेश्वर कर वचन या तो अपन मन कर विचार के। तो उस समय परमेश्वर कर एक वचन नला और एक मन कर विचार। तो शैतान उके मन कर मन में ये डालेला कि तो इस भले और बुरे कर जो फल के तो अगर तो इस फल के खाबे होले तो परमेश्वर कर तुल्य हुई जाबे बोल के शैतान कर मान में डालेला। शैतान कर प्लानिंग कि आदम और हवा के जोन ठू मन में डाल के जो के भटकाएला जे तो परमेश्वर कर तुल्य हुई जाबे। एक्चुअली शैतान जानत रहे कि आदम और हवा परमेश्वर कर तुल्य नहीं हो पाएन, उमन तो नहीं हो पाएन लेकिन मोय होबो। शैतान का रूप प्लानिंग रहे। और जेखान आदम और हवा उस फल के खाए ना तो मन परमेश्वर कर तुल्य तो है कि नहीं परे ना, लेकिन शैतान मनुष्य में परमेश्वर कर तुल्य हुई जाएला। जेखान फल के खाते साथ शैतान इंसान में समाये जाएला और इंसान कर दिमाग जो हम इनकर इस दिमाग जो मेन पार्ट के उस सारे दिमाग के शैतान को का करेला कैप्चर कर लेवेला। और उस समय से जेखान आदम और हवा जब उस फल के खाए ना सेखान से शैतान हमिन कर दिमाग में बैठाला है। सेखान से हमिन कर बुद्धि हमिन कर ज्ञान के चलाते शैतान चलाते। इस चीज के हमरे मन के आज बढ़िया से एक इंसान के जाने बहुत जरूरी है। आज आदमी मन परमेश्वर के आज ढेर जन कहा था हमिन विश्वास तो करा थी, लेकिन बहुत सबर का होएला अगर ऐसा प्रॉब्लम्स आ जाएला कोनो विपत्ति आ जाएला होले उमन उस विश्वास में खड़ा रहे के नहीं पड़े ना। और जब विश्वास में खड़ा रहे के नहीं पड़े ना होले बहुत बार अपन मुँह से कह देवे ना कि परमेश्वर आहे कि न, परमेश्वर चंगा करे कर शक्ति आहे कि न है। ऐसे ऐसे मनुष्य कर विचार में आए जाए कारण परमेश्वर के सटीक तरह से वो इंसान नहीं जाए। एक इंसान परमेश्वर के अपन मन कर द्वारा कित्यो भी जाने नहीं पारे। मनुष्य बिना बाइबल पढ़ के बिना वचन सुन के एक इंसान कभी भी परमेश्वर के विश्वास करे नहीं पारे। अगर वो इंसान कहा थे बिना बाइबल पढ़ के बिना वचन सुन के अगर वो इंसान कहा थे मैं प्रभु पर विश्वास करोन तो वो इंसान ठू झूठ बोलेला, उकर अंदर जेठू शैतान बाई से वो इंसान ठू कहेला मैं परमेश्वर के जानो ना मैं विश्वास करो ना, वो झूठ बोलेला। तो आज परमेश्वर के जाने खाए होले परमेश्वर तक मेल मिलाप करे खाए होले एक इंसान के बाइबल पढ़े का है, एक इंसान के वचन सुने का है, तब एक इंसान परमेश्वर पर विश्वास करे पड़ी। तो हेले आदमी मन परमेश्वर कर वचन नहीं पढ़ेन परमेश्वर कर वचन के नहीं सुनेन से खातिर से एक इंसान विश्वास में खड़ा रहे नहीं पड़े। वही कहे ना मैं विश्वास तो करो ना पर मैं उस विश्वास में मैं सफल हो नहीं पारो बोल के बहुत सा जानकर आज गवाही आए। तो उस समय जब हमें उत्पत्ति कर जब हमें मन दिखीला जितना दिन तक परमेश्वर 1 और 2 अध्याय में हमें दिखीला जितना दिन तक आदम और हवा परमेश्वर कर सिर्फ और सिर्फ वचन के सुनलैन उतना दिन तक उमन कर जीवन में परमेश्वर उमन कर साथ रहला और उमन से हर एक चीज के परमेश्वर का करला उमन में अगुवाई करला और कोनो चीज कर उमन कमी और घाटी नहीं महसूस करलान। लेकिन जब से उमन धोखा खलान शैतान जकले जब उमन धोखा खलान शैतान जकले और शैतान जब उमन के धोखा दिलाक और उमन मनुष्य में जब जब परमेश्वर बहन के शैतान ठू रह गला तो जितना भी विचार एक मनुष्य कर में निकलेला वो निरंतर का निकलेला बुरा निकलेला। आवा हमिन मन इस वचन के भी हमिन मन क्लियर करबोई कि मनुष्य कर दिमाग के चलाते मनुष्य कर इस बुद्धि के चलाते क्योंकि हमरे मन इस घड़ी उत्पत्ति कर 6:5 के हमरे मन थोड़ा देखो 6:5 यह इस प्रकार से लिखा है। यहोवा ने देखा कि मनुष्य की बुराई पृथ्वी पर बढ़ गई है और उनके मन में, मन के विचार में जो कुछ उत्पन्न होता है वह निरंतर बुरा ही होता है। परमेश्वर 6:5 में टोटली क्लियर कर दिलक कि मनुष्य कर मन में जो कुछ भी हमरे मन सोचीला वो निरंतर का हो के बुरा है के, वो निरंतर बुरा है के, निरंतर बुरा। हम इनकर मन से जो कुछ भी निकलेला निरंतर बुरा है के। कैसे से उस फल अच्छा और बुरा कर फल रहे। तो हमिन मन बहुत सा बार सोचीला कि इस मन से हमरे मन कुछ अच्छा करबो, कुछ अच्छा करबो, और हमरे मन बहुत सा बार कोशिश करीला। जैसे कि एक इंसान ठू का करेला हफ्ता दिन तक जब कोई इंसान पाप में रहेला होले वो इंसान के अपने आप के का फील आवेला कि मोय एक पापी हा, ओसन फील आवेला। एक इंसान परमेश्वर से मेल मिलाप, परमेश्वर जब पवित्र होए कर लगिन, परमेश्वर में धार्मिकता होए कर लगिन, एक इंसान का करेला कुछ अच्छा करे चाहेला, कुछ अच्छा कर्म करे चाहेला, कुछ परमेश्वर कर अच्छा सेवा करे चाहेला, कुछ परमेश्वर जग अच्छा अपने आप के रिप्रेजेंट करे चाहेला, अपने आप के अच्छा दान दे के परमेश्वर जग पवित्र होए चाहेला। लेकिन बाइबल कहेला तो जितना भी जो अच्छा अच्छा तो होए जो अपन बुद्धि के द्वारा जो कराते वो भी अच्छा कर भी ज्ञान भी शैताने दे है और बुरा कर ज्ञान भी के दे है शैताने दे। तो मनुष्य मन इस चीज के हमरे मन के अच्छा तरीका से बुझे कर बहुत जरूरी है। एक इंसान में अच्छा सोच भी शैताने हमरे मन के दो थे और बुरा सोच भी हमिन मन के दो थे शैताने दवा थे। कैसे से मोहिया एक बतात उदाहरण टाइप का, हमिन मन जितना दिन हमिन मान ले हमरे मन अच्छा काम कर ली उतना दिन हमिन कर मन हमरे मन के दोषी नहीं ठहराएला, हमिन के दोषी नहीं ठहराएला और हमिन मन के लागेला मैं परमेश्वर कर सेवा कर रहो, अब मोय धर्मी हाव, आप मोय पवित्र हाव, ऐसा मान ठो हमिन कर का करेला धर्मी जैसन हमरे मन के विचार करेला और उस समय हमरे मन बहुत खुश रहेला। लेकिन जब हमरे मन उस एक महीना दिन मोके पवित्र जैसन लगला, धर्मी जैसन लगला, का मोय जीवन में ओहे लेके चलात हो, का मोय जीवन में उस दास आज्ञा जे परमेश्वर दे है का उस दास आज्ञा में मोय एकोठो मोर जीवन में गलती नहीं हुआ थे। कौन ऐसन आदमी आहे जे दास आज्ञा के पूरा मना थे, कौन इंसान आहे? अगर मोय एखन कहबो दास आज्ञा हमरे मन के ये भी कहेला कि अपन अपन पड़ोसी के अपन जैसन प्रेम कर। और नया नियम में हमरे मन दिखीला होले सबसे सबसे बड़ा आज्ञा तो हमरे मन के दे दे प्रेम करे के एक दूसरे के। तो एक बात, अगर मोय मार्केट जाहो, अगर मोय मार्केट जाहो और मोय मोर माइकी कर लगिन हो तो एक साड़ी किन के आई, साड़ी किन के आना थो और रास्ता में अगर मोय कोनो ऐसा गरीब के देख लो जहाँ पर एक गरीब गरीब एक स्त्री हो तो फटल लुगा में आए, तो का मोय साल भर में जे एक बार मोय माइकी कर लगिन साड़ी किन के आना थो तो उस साड़ी के मोय माइकी के नहीं दी के का मोय उस माइकी के जो रास्ता में है जहर निकी फटल साड़ी में पिंधा लाए उस माइकी के मोय उस साड़ी के दवा थो का हमिनेशन करा थी? कारण बाइबल ऐसा कहेला तो है अपन पड़ोसी के अपन समन प्रेम कर, काले क्यों 10 आज्ञा में आए। तो उस साड़ी के जो मोय माइकी ले साल भर में एक बार कीन के इंदो साड़ी का मोय उके दवा थो काले कि अपन समन प्रेम करे लगी का हमिनेशन करा थी? हमिन बहुत सावर का करेला परमेश्वर के आज्ञा के तोड़ीला। और एक चीज, धरले हमिन कर छोटे छोटे छुआ है, धरले मोर भी धरले छोटो छुआ जोन ठू 6-7 महीना का, अगर उकर ले मोय कोनो ऐसन खाजा लेकर आना थो, कोनो ऐसन कपड़ा लेकर आना थो, कोनो ऐसन उस छुआ कर लगिन कोनो खेले के लिए कोनो चीज कीन के आना थो, रास्ता में मैं कोनो छुआ के दिख दिलो, बेलेक छुआ के, जोन छुआ कर खेलौना नहीं खे, जोन छुआ कर बेस लुगा फटा नहीं खे, का मैं उस छुआ के, मैं अपन छुआ के नहीं दिखे, का मैं उस छुआ के देवो थो? देवो थो? हमिन दिवीला कि नहीं दिवीला? नहीं दिवीला। कारण हमिन का सोचिला, उकरो तो माए बाप है। लेकिन बाइबल का कहा थे तो अपन समन प्रेम कर उस पड़ोसी के भी। तो एक इंसान जो परमेश्वर कर आज्ञा है कभी भी पूरा करे नहीं पर, और एक इंसान अगर अपन सोच के द्वारा जय होले, अपन विचार के द्वारा धर्मी होए चाहते होले, अपन अपन मान मोतेक, अपन इच्छा कर मोतेक जे मैं अच्छा काम करबो और धार्मिक ठहरबो, मोय सब आज्ञा के मान के जे मैं धार्मिक ठहरबो, अगर ऐसे ऐसे अगर कोई इंसान कर सोच आहे तो वो इंसान कभी भी स्वर्ग जाए नहीं पारे। कारण कोई इंसान नहीं खान जेन की पूरा 10 आज्ञा के, परमेश्वर कर आज्ञा के पूरा करे इंसान के हो नहीं खाने से। हमीन मान जब परमेश्वर कर उस आज्ञा के पूरा करे नहीं पारली, खाने ही परमेश्वर पूर्णा नियम में उस बलि चढ़ाए, होम बलि चढ़ाए, पाप बलि चढ़ाए कर नियम के परमेश्वर रख रहे। कारण वो जानत रहे कि मोर छुआ पुता, मोर प्रजा उस 10 आज्ञा के पूरा करे के नहीं परबाएन, ओहे ले तो उ पाप बलि और मेल बलि के उ ठहराए रहे पूर्ण नियम में। कारण उ जानत रहे मोर आज्ञा के मन पूरा करे के नहीं परबाएन। तो आज भी हमरे मान परमेश्वर कर सटीक आज्ञा के मनुष्य अपन बुद्धि कर अनुसार के हर पूरा करे नहीं परबाएन। ओहेले तो यीशु मसीह के इस जगत में भेजलाक ताकि हमें यीशु मसीह पर विश्वास कर के ही धार्मिक ठहराबोय, ना कि हमें अपन बुद्धि के अनुसार धार्मिक ठहरबोय। ना तो मोय आप लगातार दान देबो, लगातार उपवास करबो, लगातार मोय गिरजा जबो और मोय जब अच्छा काम करबो होले मोय धर्मी बनबो, अच्छा मोय परमेश्वर कर सेवा करबो होले मोय परमेश्वर कर जग पवित्र होबो। ये टोटली सोच शैतान कर सोच के, इस सोच से आदमी कभी भी धर्मी बने नहीं पारे। तो जे लिखे आदम और हवा का करलाइन, जखन पाप करलाइन, जखन उस फल के खलाइन तो का होलाइन, उमन जैन गिलन जे हमिन मन का ही लंगटा है, लहंगा है, तो उमन छिप गिलन। परमेश्वर कर जब आवाज के सुनलाइन कि हे आदम तो कहाँ है, उमन छिप गिलन, छिप गिलन। और परमेश्वर कहा था तो कहाँ है, उमन कहा था हमरे मन छिप जही काले कि हमरे मन नंगटा है। तो परमेश्वर उमन के कहेला तू इनके के बताला, तू इनके के बताला तू इन्हें लंगटा हा, के बताला परमेश्वर उमन से कहेला। तो परमेश्वर कर वचन में है नहीं के कि तू इन्हें मन नंगटा, काले परमेश्वर कर और से वो नहीं रहे। लेकिन शैतान जो उमन का दिमाग में जो बैठा ला है, दिमाग में जो शैतान जो उमन के चला थे, उगो कहा थे तो लंगटा है, तो के आप लुके लगी, आप उकर में विचार के कर विचार आवा थे, शैतान कर विचार आवा थे। आप परमेश्वर कर वचन जो त्याग दिलन उमन और शैतान के जो अपनाए लेलन, उकर निरंतर उकर जीवन में जो विचार निकला थे वो सब विचार शैतान कर निकला थे। और उमन परमेश्वर कर आगे, परमेश्वर कर आगे उमन उपस्थित होए तो चाहत हैं, परमेश्वर कर आगे उमन निकल के आवे चाहत हैं, लेकिन भला कर अनुसार अपने आप के जो हमरे मन लंगटा है उस लाज के दूर कर के हमें उस लाज से निकल के परमेश्वर से भेंट करे चाहता है। यानी उमन जो लंगटा है, उमन अपने आप के जो पाप में गिनात है, उस लंगटा से हमें मन ढापाए के उमन हमें परमेश्वर जग एक पवित्र हुई के निकले चाहत है। ओहेल उमन का करा था, अंजीर कर पतई की उमन का करा था, सी सी के अंजीर के पतई के उमन सी के उमन अपन शरीर के ढकाए के, यानी शरीर के उमन छीक के उमन परमेश्वर जग उमन निकले के चाहत है। और उमन के कभी भी शैतान उमन के महसूस होए के नहीं दवाथे कि परमेश्वर कर वचन तो ऐसे न खे। उमन अपन विचार पर का करा था, विश्वास करा था, और अपन विचार कर अनुसार, शैतान कर विचार कर अनुसार उमन विश्वास करा था, पता के सिवा था और परमेश्वर जग जाए हो जाता है। तो इंसान आज यह गलती में आज मनुष्य है, आज ई गलती आज बहुत सा मसीही मन जग इस गलती आहे, और इस गलती के द्वारा के हो हर भी अगर ऐसा गलती में पड़ तो स्वर्गीय स्थान कर भागी होए नहीं परवाए। तो जे लिखे मन पता ही के सीसी के अपने आप कर पाप के ढकाई खोजा था, ओहे लिखे आज मनुष्य मन अपन पाप से जब तक नहीं निकल पाए, जब तक ओकर मान नहीं कही जे आप मोय धर्मी हो गेलो, तब तक वो इंसान विश्वास नहीं कराते यीशु मसीह पर कि मोय यीशु मसीह कर सूली चढ़ाए जाए कर द्वारा, ओकर क्रूस पर चढ़े के द्वारा जे मोय जे धर्मी होलो, एक इंसान विश्वास नहीं कराते, परमेश्वर कर वचन पर विश्वास नहीं कराते। वो कहाँ पर विश्वास कराते? अपन मन पर विश्वास कराते। कारण एक इंसान कर मन हमेशा एक इंसान के जब तो अच्छा काम करबे होले तो के का करेला, तो के धार्मिक गिनेला, और तो एको ठो गलत काम कर दिले होले तोर मान ठू का करेला, तो के धार्मिक गिनेला। तो एक इंसान कभी भी अपन सोच पर वो धार्मिक बने के नहीं पड़ी, कारण निरंतर हम इनकर जीवन से जोन ठू निकलेला, जोन मान से लगातार परमेश्वर कर आगे ओके का ठहरा है, परमेश्वर ओके निरंतर बुरा ही ठहरा है। तो जब हमरे मान रोमियो कर किताब, रोमियो कर पत्री जब हम इन पढ़ीला होले, रोमियो में इस प्रकार से लिखे, मैं तो इन्हीं के पढ़ाए देतो। रोमियो 7 कर हमरे मान 7 कर 18, 7 कर 18, रोमियो 7 कर 18, यह पौल प्रेरित हमरे मन के का कहा थे, क्योंकि मैं जानता हूँ कि मुझ में अर्थात मेरे शरीर में कोई अच्छी वस्तु वास नहीं करती। इच्छा तो मुझ में है परंतु भले काम मुझ से बन नहीं पड़ती। तो आप पूर्ण नियम में परमेश्वर उत्पत्ति कर 6 कर 5 में क्लियर कर दिला कि मनुष्य के दिमाग से जो निकलेला निरंतर का निकलेला बुरा ही निकलेला। कारण शैतान जो हम इनकर बुद्धि में बैठ जाए, शैतान जो हम इनमें हम इनके अपन कंट्रोल में रखे इस बुद्धि के, तो निरंतर एक इंसान से ब्याह ही निकलेला। तो अच्छा भी सोच वो भी शैताने दे है, तो गलत सोच फिर भी उके के दे है, शैताने दे है। तो यह पौल प्रेरित रोमियो कर 7 कर 18 में क्लियर कर दिला। हाँ, यहाँ क्लियर कर दिलक परमेश्वर कि मनुष्य मनुष्य कर जीवन से जो निकले कोला वो निरंतर का निकलेला, बुरा ही निकलेला। तो यहाँ कहा थे पौल प्रेरित कि मोय अच्छा वस्तु मोर जीवन में, मोर शरीर में, मोर दिमाग में, मोर बुद्धि में कभी भी अच्छा वस्तु वास नहीं करेगा। पौल का कहा थे हम इनकर दिमाग में, हम इनकर सोच में कभी भी अच्छा वस्तु वास नहीं करेगा। निरंतर हम इनकर दिमाग में, हम इनकर मन में निरंतर शैतान कर ही मन, शैतान कर और से ही हमरे मन कर दिमाग में जो बैठा है उकरे ही का होएला, उकरे ही प्लानिंग हमेशा होएला। हमीन कर कहा थे पौलुस कि मेरे शरीर में कोई अच्छी वस्तु वास नहीं करती, अच्छा तो मुझ में है, अच्छा तो हमीन में है, परंतु भले काम मुझसे बांध नहीं पाती। हमीन कर जीवन में अच्छा करे कर तो मन आहे, अच्छा करे तो चहीला, पर हमरे मन कैर नहीं पड़ीला। एहे मैं कहलो जे हमरे मन एक हफ्ता, एक महीना एक साल कोई इंसान का करे परे ना हो तो नशा के छूट देख परे ना, अपन बुद्धि के अनुसार धर्मी बने कोला इंसान मन अपन बुद्धि के अनुसार मोय 1 साल तक 1 महीना तक नहीं खाबो, और अपन बुद्धि के अनुसार एक इंसान नहीं खाएला नहीं पिएला होले वो इंसान के का लगेला मोय अब धार्मिक हो गेलो, मोय अब पवित्र हो गेलो। लेकिन वो इंसान 1 साल तक नहीं खाला, धीरे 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 जाए के एक दिन अचानक अचानक ऐसे दिन आ गया, वो दिन वो का करलक अचानक से एक गिलास बा अचानक से कोनो ऐसा खराब चीज अनजान में हुई गया। तो उस समय वो इंसान के जो शैतान जो प्लानिंग बनाए रहे तो 1 साल नहीं खाले तो धार्मिक गिनाए गेले, अब तो खाए दिले उकर मन से का निकलाते आप तो पाप कर ले, आप तो पाप कर ले, आप तो पवित्र हो नहीं पर ले, तो 10 आज्ञा के तोड़ ले, परमेश्वर के कानून के तोड़ ले, आप तो पापी है। तो तोर का होला उस 1 साल कर मेहनत नहीं पिए, 1 साल कर परमेश्वर कर महिमा करे, तोर का हो गया व्यर्थ हो गया। ओहे ले ही हम पौल प्रेरित का कहा था, हम इनकर मन में अच्छा चीज तो आवेला पर हम उस अच्छा चीज के हम पूरा करे नहीं परी। एक इंसान कभी भी पूरा करे नहीं परी अपन बुद्धि के द्वारा, अपन सोच के द्वारा। एक इंसान कभी भी अपन कर्म, कभी भी अपन सोच, कभी भी अपने आप के बेस कर के पवित्र करे नहीं परी। कारण मनुष्य निरंतर जो कुछ भी निकलेला बुरा ही, हम इनकर सोच विचार बुरा ही निकलेला। और एक चीज, यीशु मसीह के जखन 40 दिन 40 रात जखन उस शैतान को जब उके परीक्षा करेला तो हमरे मन देखे में पावीला यीशु मसीह के शैतान एक्चुअली मन से बात करेला। शैतान उकर मन से बात करेला जखन उके भूख और प्यास लगेला। से समय शैतान कहेला अगर तोय परमेश्वर कर बेटा है कि सोले, अगर तो परमेश्वर कर बेटा है कि सोले, इस पत्थर से का कि रोटी बन जाए। तो शैतान उकर मन में कहा थे, कारण यीशु मसीह के उस समय का लगा थे, भूख लगा थे। तो मन में जो मन जो शैतान जो हम इनकर मन में जो बसल आहे वो शैतान उस मन से यीशु मसीह के का कहा थे तो अगर परमेश्वर का बेटा है कि सोले, यदि तू परमेश्वर का बेटा है तो देखा यदि हुआ ऐसा मेंशन ना है यदि। तो यीशु मसीह जब यर्दन में जब यूहन्ना जब बपतिस्मा देवेला उस समय बपतिस्मा देवे कर साथ ही साथ एक कबूतर आवेला ओकर कंधे में बैठेला और बाइबल में लिखाला है आकाशवाणी होएला और उस आकाशवाणी में ये शब्द निकलेला कि ये मेरा प्रिय पुत्र है, इससे मैं प्रसन्न हूं। तो देखा साफ साफ सुने में पाए रहेला यीशु मसीह कि मोय परमेश्वर कर परम प्रधान कर बेटा है को और मोर से परमेश्वर प्रसन्न है। तो उस समय जखन जे शैतान के कहेला यदि तू, तो अगर उस समय यीशु मसीह शैतान कर बात के सुनता और वो कहता अच्छा तो के विश्वास नहीं किए, आओ मैं पखान के भी रोटी बनाए देता। अगर वो शैतान कर विचार के सुनता खोले का होता, परमेश्वर कर वचन के अगर नहीं सुनता खोले, परमेश्वर यीशु मसीह उस समय शैतान उके का कर देता, भटकाए देता। लेकिन मन कर बात क्यों नहीं सुनेला, के कर बात सुनेला, लिखा है, यानी कहाँ पर वो विश्वास कराते, वचन पर लिखा है। मनुष्य केवल रोटी से नहीं, हर एक परमेश्वर का मुंह से निकले हुए वचन के द्वारा मनुष्य जीवित रहेगा। तो देखा मन कर बात के नहीं सुनेला परमेश्वर, के कर बात सुनेला, वचन कहला, वचन वचन। आज उसने ही आज मनुष्य कर जीवन में, हमिन के जीवन में का हुआ थे, यदि तो पवित्र काम कईरीस तो है तो धर्मी होबे, यदि तो भला कईरीस तोहे तो पवित्र होबे। ई केकर सोच आवत है? शैतान कर सोच हमिन के जीवन में। अगर हमिन अच्छा दसवान देही, अगर हमिन अच्छा उपास करी, अगर हमिन अच्छा परमेश्वर कर कलीसिया में अटेंड हुई तो है तो हमरे मन धर्मी होए प्रभु। ऐसे ऐसे विचार के दवात है? शैतान दवात है। और बहुत सा हमिन मसीही अही जेमन निकी हमिन अपन सोच कर अनुसार परमेश्वर जग धर्मी होए चाहत है। कैसन से आज हमिन इतना बहुत सारा विश्वास ही जेमन वचन के नहीं पढ़ीला, जेमन वचन के सुने में हिचकिचैला, और आदमी मन बिना वचन के पढ़ के परमेश्वर तक का करत हन? पवित्र होए चाहत हन। परमेश्वर तक का होए चाहत हन? मेल मिलाप करे चाहत हन। एक इंसान वचन के नहीं जानी होले वो इंसान अपन बुद्धि के अनुसार धर्मी होए चाहिए। एहेले आई मोर जीवने के मैं बताए चाहो ना, मैं परमेश्वर कर वचन के बहुत रीडी करो ना, बहुत मैं स्टडी करो ना। जेखन मैं परमेश्वर के सटीक तरह नहीं जनात रहो से समय मैं वचन भी बहुत पढ़ात रहो और वचन भी मैं कलेसिया में सुनात रहो। लेकिन बहुत बार ऐसा हुई जात रहे अगर मोय घर में कोनो ऐसा प्रॉब्लम्स आ गलक, टेंशन आ गलक होले मैं अपन घर पर कभी कभार गुस्सा से मैं आदमी मन के का कर देत रहो, गरिया देत रहो। तो गरिया देत रहो उकर पाछे मोके रिलैक्स होआत रहे कि परमेश्वर के विरोध में मैं गिरिया लो, परमेश्वर कर आज्ञा के तोड़ लो। और इतना दिन मैं वचन पढ़ लो, इतना दिन मैं परमेश्वर कर प्रचार कर लो, उस सब मोर का हो गलक, मैं व्यर्थ हो गलक। ऐसे ऐसे विचार मोर में आवत रहे, कारण परमेश्वर कर वचन के हमिन जे लेके समझे के लगी उ लेके समझे के नहीं पड़त रही। और हमिन सोचात रही कि परमेश्वर कर आज्ञा के पूरा करे। जब हमिन आज्ञा के पूरा नहीं कर ली होले हमिन पापी, और जब हमिन आज्ञा के पूरा कर ली होले हमिन धर्मी। ऐसे ऐसे सोच जो इस शैतान कर सोच के उस सोच के द्वारा हमिन मन धर्मी बने चाहत रही। और उस समय में बहुत से बार घबराए जात रहो, आपसे मैं परमेश्वर कर वचन को नहीं पढ़बो, परमेश्वर कर वचन के नहीं फैलाबो, कारण इतना मोर मेहनत करके इतना नींद खुटिया करके भी अगर मोर जीवन में पाप हुई जाते तो परमेश्वर कर सेवा करके कोनो फायदा नहीं है। ऐसे ऐसे तरीका मोर जीवन में मोर सोच में शैतान डालत रहे और मैं बहुत सा बार कमजोर हो जात रहो। आज भी मोर गवाही लिखे बहुत सा जन हैं जेमन की परमेश्वर कर सेवा करात हैं, जेमन की परमेश्वर कर स्तुति के करात हैं, लेकिन जब एक एक कोनो चीज अगर गलत हुई जाए उकर जीवन में वो अपने आप के परमेश्वर कर सेवा करे से पाछे घुर जाएला और कहेला मैं परमेश्वर कर सेवा करे के नहीं पारबो, कारण मैं ई पाप कर लो, ई गलत कर लो, वो इंसान पाछे घुर जाएला। तो बाइबल जेखान से आदम और हवा जब उस फल के खा हैं सेखान से हमीन कर दिमाग के चलाए कोला मेन लीडर के है के शैतान। हमीन कर दिमाग में जो कुछ भी विचार आवेला, जो कुछ भी सोच आवेला, सब शैतानी सोच के, और इस सोच के द्वारा अपन और से तो कभी भी 10 आज्ञा के जो मैं पूरा करके जो मैं धार्मिक ठहरबो ईगो है के तो इस शैतान कर बुद्धि, और इस शैतान कर बुद्धि से तो कभी भी परमेश्वर तक पवित्र होवे नहीं पारबे। तो आदमी मान आज वचन के ठीक तरह से नहीं जाने ना, और अपन बुद्धि के द्वारा अपन अच्छा काम के द्वारा अच्छा गिरजा जाए के द्वारा एक इंसान धर्मी ठहरे चाहते ओहे ले आज का हुआ थे उगर बुद्धि तो निरंतर एक इंसान के का ठहरा थे पापी ठहरा थे। कारण हमरे मन हफ्ता में काम उदम करीला, हमिन हफ्ता में निश्चय कोनो हल कोनो ऐसा भूल करीला जोन ठू परमेश्वर कर 10 आज्ञा कर खिलाफ आए, उस 10 आज्ञा के हमरे मन तोड़ीला। और जब संडे पुगेला, जब हमिन फादर मन जब पहुँचीला तो हमरे मन कर इस मान ठुका कहेला मोए उ दिन मोए के होय तो माइकी के गिरिया लो, होय मोए के खो मोए गाली दे हो, होय मोए उ दिन नहीं जैन के ऐसा काम कर लो, तो तोर मन में वह विचार ठुआवेला कि हमरे मन पाप कर रही, अब हमरे मन के पाप के स्वीकार करे लगी। तो इस चीज तो हम इनका इस मन बुद्धि ठो देवेला और हमरे मन उस समय फिर से का करेला, अपन पाप के पछतावा करेला। तो हम इन मन किकार अनुसार चला थी, वचन के अनुसार हमरे मन के चले का है, हमरे मन चला थी इस मन बुद्धि के अनुसार। इस मन बुद्धि के अनुसार कि हो हार धार्मिक ठहरे नहीं परवाई। हम इन मन वचन के त्याग करके, वचन के त्यागे, लेकिन हम इन यीशु मसीह के त्यागे, वचन के त्यागे बराबर हो जाएगा यीशु मसीह के त्यागे। तो वचन के त्यागी त्यागिया थी तो हम यीशु मसीह के त्यागा थी, और वचन के नहीं सुन के हम अपन मन बुद्धि के सुनीला। मैं बहुत सा बार आदमी मन के कहो ना जे हमरे मन परमेश्वर कर एके बार जल के इब्रानी 10 का 10 में एके बार सूली पर चढ़े के द्वारा हमरे मन के धार्मिक बना है। हमिन अपन सोच से, हमिन अपन अच्छा काम करके हमिन कभी भी धर्मी बने नहीं परबे, कारण हमिन निरंतर हमिन उस 10 आज्ञा के कोनो होल कोनो के हमिन मिस्टेक करीला, तो हमिन इस मन बुद्धि के अनुसार हमिन धर्मी बने नहीं परबे। आदमी मन विश्वास नहीं करे ना, आदमी मन विश्वास नहीं करे ना, नहीं हमिन तो पाप कर ही हमिन कैसे धार्मिक बने परबे, हमिन तो गुनाह कर ही हमिन कैसे पाप के अंगीकार नहीं कर पाए। आदमी मन वचन पर विश्वास नहीं करा था, अपन मन पर विश्वास करा था। एक इंसान मन पर विश्वास करी होले कभी भी परमेश्वर कर महान अनुग्रह तक पहुँचे नहीं पाए, कारण हम इनकर मन निरंतर जो कुछ भी निकलेला बुरा ही निकलेला। ओहेले जब हमरे मन यर्मिया कर किताब के जब हमरे मन दिखेला 55 कर 7 8 9 वहाँ इस प्रकार लिखा ला है। यर्मिया यर्मिया हमिन खोलबो, यर्मिया 55 55 हुआ इस प्रकार लिखे 7 8 9 में, दुष्ट अपनी चलचलान और अनर्थ करी अपने सोच विचार छोड़कर यहोवा ही की ओर फिरे, वह उस पर दया करेगा, वह हमारे परमेश्वर की ओर फिरे और वह पूरी रीति से उसको क्षमा करेगा। क्योंकि यहोवा यहोवा कहता है, मेरे विचार और तुम्हारे विचार एक समान नहीं है, ना तुम्हारे गति और मेरे गति एक सी है, क्योंकि मेरी और तुम्हारी गति में और मेरी और तुम्हारे बीच विचारों में आकाश और पृथ्वी का अंतर है। तो हमारे मन के यहाँ क्या कहा थे, दुष्ट अपनी चाल चलान से अनर्थ करे अपने सोच विचार से, यानी टोटली हमारे मन के इस सोच विचार से हमारे मन के निकलेगा। इस सोच विचार से हम इन मन कभी भी धार्मिक बने नहीं पाते। सोच विचार हमेशा हमारे मन के धोखा ठहराएला, तो ये अच्छा काम कर ले तो क्या अच्छा फील करी उस समय, लेकिन एक तो भी तो गलती कर दिले तो जितना भी मेहनत पानी में फिर जाए और तो पापी हो जाए। तो एक इंसान इस सारे सोच विचार के हमके फेंके का है, कारण हमरे मन के शैतान धोखा दे है और शैतान हम इनकर दिमाग में बैठे, जो कुछ भी हम इनकर सोच निकलेला वो सब निरंतर शैतान कर और से फेंके। तो ये ओके कहा थे 55 यशायाह 55 7 8 9, तो दुष्ट अपनी चल चलन से अनर्थ अपने सोच विचार से कहा थे यहोवा के और फिरे, वह उस पर दया करेगा, वह हमारे परमेश्वर के राह से वह पूरी रीति से उसको क्षमा करेगा। तो परमेश्वर जब जब हमें पूरा मन पूरा विचार पूरे बुद्धि के जब हमें त्याग करके जब हमारे मन परमेश्वर जब शून्य हुई के जैला जीरो हुई के जैला, अब हम इनसे नहीं हुई धार्मिकता कर काम, तब परमेश्वर पूरा रीति से हमारे मन के का करेला, क्षमा करेला। तो आगे जब दिखिला, क्योंकि यहोवा कहता है मेरे विचार और तुम्हारे विचार एक समान नहीं है, तू ना तुम्हारी गति और मेरी गति एक सी है। का कहते उकर विचार परमेश्वर कर विचार टोटली अलग है, मनुष्य कर विचार टोटली अलग है। उकर विचार में और हम इनकर विचार में कदापि मिल नहीं, कारण हमरे मन आए का करीला हम इनकर विचार कर अनुसार हम इनकर सोच कर अनुसार परमेश्वर के हमरे मन मनुष्य बनाईला, हम इनकर सोच कर अनुसार हमरे मन परमेश्वर के का करीला एक इंसान बनाईला। जैसे हमें कोई इंसान गलत करला, कोई इंसान बुरा करला, होले इंसान का करे ना उके उस गलत करे कर द्वारा विपरीत उके का देवे ना सजा देवे ना। एक तो फाइन भरवाए ना, एक तो उके सजा देवे ना मारपीट कर द्वारा। ऐसे मनुष्य कर सोच, कारण वो इंसान जब पाप करे तो उके सजा कटके है मनुष्य कर सोच। तो वही लेके आज मनुष्य हमरे मन का सोचा थी, जब हमरे मन पाप करी तो पाप जब करी होला हमिन कैसन धार्मिकता होबोई, कैसन हमिन पवित्र होबोई। मनुष्य कर सोच पाप करो मन इस पाप कर लेकिन मुके पछतावा करके है। ऐसन मनुष्य कर सोच जो शैतान हमिन के देह कर से हमरे मन सोची। लेकिन ओहल तो कहा था परमेश्वर कर सोच और मनुष्य कर सोच टोटली अलग है। रोमियो कर पत्री में साफ लिख दे है 3 कर आगे बढ़े जब हमिन पढ़ीला होले यीशु मसीह के द्वारा बिना मूल्य बिना हमिन पाप कर कुछ कर के बिना हमिन के कोनो कर ले हमिन के पाप से क्षमा हुई है यीशु मसीह कर सूली पर चढ़े के द्वारा बिना मूल्य। हमिन के कोनो करे कर जरूरत नहीं है, हमिन कर पाप कर लगिन हमिन के कोनो करे कर जरूरत नहीं है। जो कुछ भी करे के रहे ओके के करलक यीशु मसीह के रहे, सब चीज के यीशु मसीह के रहे। तो आई जिस चीज से मैं और मन के ज्ञात दिलाए चाहो ना, जितना जन हमरे मन अपन सोच से धर्मी बने के चाहती से मन कभी भी हमरे मन बने के नहीं पाबो। जितनो भी कोशिश करा थक जबा तुहनी परमेश्वर के सिर्फ और सिर्फ एक पत्थर पबा अगर हमरे मन सोच के द्वारा अगर खोजो थी हो तोर जीवन में सिर्फ और सिर्फ पत्थर दिखे दियो, सिर्फ और सिर्फ मूर्ति दिखे दियो अगर तो अपन बुद्धि के अनुसार खोजो थी सो। लेकिन तो के टोटली अपन विचार के त्याग कर के तो के परमेश्वर कर वचन कर अनुसार कर वचन पर विश्वास कर के ही हमरे मन स्वर्ग तक जाए पारबो। एक छोटा सा उदाहरण हमरे मन जनीला पतरास के। पतरास जब सारी रात गणेशर में हाँ जखन नदी में जब मछली जब वो मरात रहे, बाइबल में ऐसा बयान करेला कि वो पूरी रात वो मछली धरे कर लगिन का कर लग मेहनत करला पूरी रात मेहनत के हर करेला। जर घमंड रहेला, जर फुटनी रहेला, जर अपने बुद्धि के अनुसार अपन सोच के अनुसार जे अपने आप के घमंड जे अपने आप पर विश्वास करेला वो इंसान ही गोटा राती मछली धरेला। कारण अगर मान ले हम इनकर दिन कर 5 बजे से अगर वो नदी में उतर अगर फाजिर तक मारे खोले सोचा तो काम भरी वो घमंड नहीं हुई, घमंड रहे। कारण उकर संग बहुत सारा संग हरमन रहे। वो 5 बजे से सांझ कर अगर 5 बजे से मारते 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 अगर खूब किस्सा है कि हम इनके 12 बजे राती तक खूब किस्सा है कि वो का हो जाता थक जाता। कारण अगर वो इंसान 5-6 घंटा 8 घंटा अगर मारता तो एक इंसान निश्चय थक जाता। नहीं अब मोय 5 बजे से मारते मारते 12 बज गया, अब मोय मछली नहीं पाबो, वो इंसान तो घर घुर के जाता। लेकिन उकर में एक घमंड रहे कि मोय पाबोए, मोय मछुआरा है को मोय पाबोए, उकर में घमंड रहे। और उका करलक उकर सांग हरमन कहात रहन चला घर जबोई, लेकिन उकर घमंड कर बुद्धि कर कारण से उका करात रहे नहीं हमिन पाबोए पाबोए। और अपन घमंड के द्वारा पूरी राती का करलक मेहनत करलक, लेकिन एक ठो भी मछली नहीं पला। जेखन सुबह यीशु मसीह जब पूरे दल के साथ जब सुसमाचार के देते देते जब उस नदी के किनारे पुगलक तो बड़ी भीड़ उकर साथ रहे। तो उस समय पतरास मन के जोन ठो नौका रहे उस नौका में यीशु मसीह चढ़ के का करेला उस भीड़ के सुसमाचार सुनाएला। और सुसमाचार के जब सुनाएला तो पतरास भी उस समय बढ़िया से सुने के लगेला। तो जेखन बढ़िया से सुने के लगेला और वचन जब यीशु मसीह कह के सिराएला उस समय पतरास के कहेला तो नाव के थोड़ा गाढ़ा में ले चल और तो जाल के डाल गुल के कहे। तो पतरास का कहेला प्रभु मैं गोटा राती तो जाल के डाइल हो, पर मैं तोर कहे कर अनुसार मैं का करा तो जाल के डाला तो गुल के कहेला। तो देखा पतरस इसने जाल डालता न काम नहीं डलता, कारण कारण पतरस पतरस उस समय जो सुसमाचार सुनल जाए रहे, वो जितना भीड़ रहे उस सुसमाचार को गहराई से सुने कि एक इंसान कर पाप के उठाए के लगिन मोया हो। यीशु मसीह उ जो सुसमाचार के देवेला उ इंसान उ बढ़िया से का करेला, उस घड़ी वचन के उ ग्रहण करेला। यीशु मसीह बहुत सारा वचन देवेला कि तुहनी अपन बोझ के मोर पर डाल दवा। तो उस समय जब पतरस जब वचन सुनेला खान कहेला प्रभु मैं तोर कहे कर अनुसार मोय जाल के डाला थो, पूरी राती तो मैं डाल चुकलो पर तोर कहे कर अनुसार मैं डाला थो। उ दिन पतरस टोटली का करला अपन सोच के, जो अपन सोच अपन बुद्धि अपन ताकत के द्वारा जो मछली पकड़े कर जो प्लानिंग उकर में रहे सब प्लानिंग के उ का करेला, आपसे मोर से नहीं हुई, आप मोर बुद्धि से नहीं हुई, मोर सोच से नहीं हुई, सारे अपन सोच विचार के दूर करके यीशु मसीह कर वचन पर का करला विश्वास कर, यीशु मसीह कर वचन पर विश्वास करला। अगर वो यीशु मसीह कर वचन पर विश्वास नहीं करता खोले खोले वो का कहता जानला ना, वो ये कहता यीशु मसीह जखन कहला तो जाल डाल, उस समय वो ये कहता तो ये का जानबे, तो नदी कर कोनो हाल के जानिस ला ना का मछली मोय झारो ना, मोय नदी कर डॉन है को तो ये का जानबे, तो काट पेंटर कर बेटा है कि तो जा खिड़की दूरा बनाबे, ऊ कहता तो कोनो के नहीं जानिस, मोय जानोन कि आयरा मछली कौन जग रहेला, गैता कौन जग रहेला, मिर्गा कौन जग रहेला, सब मुके पता है, तोर कहल से नहीं हुई। ऐसा कहता कि यीशु मसीह के अगर वचन नहीं सुन रहता खोले, वचन पर विश्वास नहीं कर रहता खोले, तो उस समय टोटली अपन सोच के दूर फीक के का करेला, यीशु मसीह के वचन पर विश्वास करेला और उस समय यीशु मसीह के कहे कर अनुसार जाल डालेला। और जब हमरे मन बाइबल में जब मार्कुस कर मार्कुस और लुका कर 5 कर वहाँ लिखा ला है, थोड़ा सुन मोय रोल मन जात निकलाओ ना ताकि वचन हमरे मन जे मन देखा थी क्लियर हुई। मार्कुस पर नखे लुका पर आए, लुका पर लुका, हाँ लुका 5:1 से लेकर हमरे मन 11 तक बढ़िया से देखो वहाँ लिखा ला। तो उस समय यीशु मसीह पर वचन पर विश्वास करेला और जाल डालेला और उस समय पूरा जाल भर के निकलेला और अपन संग मन के भी हकायला और नौका ही डूबे के लगा हो जाला, इतना सारा मछली आ उस समय वो पावेला। तो जखन बहुत सारा मछली के जब निकलाएला तो के खुश होए के रहे, लेकिन वो खुश नहीं होएला और यीशु मसीह ठिन जाए के ओकर पैरों कर नीचे गिर पड़ेला और वो कहेला प्रभु तो मोर जगले चल जा कारण मैं पापी है को बोल के कहे। तो देखा उस समय बहुत बार के वचन सुनल जाए रहे आगे फरीसी मन कर द्वारा, लेकिन वचन पर वो विश्वास नहीं करा रहे, अपन दिमाग पर अपन जोर पर विश्वास करके वो का हो खोजात रहे, धर्मी हो चाहत रहे। लेकिन वो दिन टोटली अपन चिंता अपन बुद्धि कर सोच के दूर करके परमेश्वर कर वचन के विश्वास करेला और उस समय टोटली परमेश्वर कर वचन कर जब विश्वास करेला अपन जीवन में परमेश्वर कर कार्य के देखे पावेला। और उस समय कहेला आपसे तो जीवित मनुष्य के पकड़े कोला होबे बोल के यीशु मसीह कहे। तो वो ये कहेला कि आपसे तो जे मनुष्य मन जे अपन पाप कर लगिन खुद जे खुद से जो छुटकारा हो चाहत हैं उस चीज के तो बताबे जे मनुष्य अपने आप से क्यों धर्मी हो नहीं परवाइन, सिर्फ और सिर्फ यीशु मसीह पर विश्वास करे के द्वारा हमरे मन धर्मी ठहरे परबोई। तो अगर आदम और हवा जेखन पाप कर लाइन, जेखन उकर में शैतान जब कर बुद्धि में बैस गिलक दिमाग में, अगर उमन उस समय अपन बुद्धि के अनुसार जो भले और बुरे कर ज्ञान जो पाए रहन, भला भला सोच कर द्वारा, भले ज्ञान कर द्वारा अगर परमेश्वर तक मेल मिलाप करे पैर रहता होले, यीशु मसीह के इस जगत पर आवे कर कोनो जरूरत नहीं रहे। लेकिन एक इंसान अपन बुद्धि से, अपन ज्ञान से एक इंसान परमेश्वर तक मेल मिलाप करे के नहीं परे ना, परमेश्वर तक पवित्र ठहरे के नहीं परे ना, 10 आज्ञा के पूरा करके एक इंसान कभी भी धार्मिक बने के नहीं परे ना, 10 आज्ञा के पूरा मान के एक इंसान सिद्ध होए के नहीं परेला, 10 इंसान के मान के कभी भी वो परफेक्ट होए के नहीं परेला। कारण एको ठो आज्ञा के एक इंसान का करेला, तोड़बे करेला। तो ओहेल यीशु मसीह की इस जगत पर आवे लगला, कारण हमिन आज्ञा के पूरा करे के नहीं परेला। खान से यीशु मसीह अलग और उकर बलि उकर सूली पर चढ़ाए जाए कर द्वारा हमरे मन शुद्ध और पवित्र होली। और प्रभु कहेला, मैं आपसे लेकर तुन के कभी भी तुनकर पाप के स्मरण नहीं कर। तो इब्रानी 10 कर 17 में लिख दे, 17 और 18 में कि तुहनी कर पाप कभी भी याद कराल नहीं जाए। तो हम इनकर पाप जखन इस जगत कर सृष्टि से रहे सीखने से उठाए के हम इनके मोरत तक, इस पृथ्वी कर खत्म नष्ट हुआ तक हम इनकर पाप के का कही रहे, यीशु मसीह उठाए लीजिए। ये नहीं कि मोय जखन तक नहीं जानत रहो सेखन कर पाप के उठाए, आप कर पाप के मौके अपन पछतावा कर द्वारा जे पाप से मोके छुड़े के लगी, उसे नहीं। अगर कोई इंसान कर पाप कर पछतावा कर द्वारा अगर पाप क्षमा रहता होले यीशु मसीह कर कोनो जरूरी नहीं होता। लेकिन जितनो भी एक इंसान अपन पाप के पछतावा करी, अपने आप के मान ली, फिर भी उस पाप कर पाप कर जोन ठू पछतावा कर कोनो उकर से कोई इंसान पवित्र होए नहीं पारे। तो हेले यीशु मसीह के इस जगत पे अलग, कारण मोर छुआपुता मन जाना थे कि 10 आज्ञा के मन आज्ञा के पूरा करे नहीं पर। हेले यीशु मसीह आए के पूरी आज्ञा के यीशु मसीह का करलक, पूरा करलक और हम इनके मुक्त में धार्मिक बनालक। हम इन मन जब कर पर विश्वास करीला तो हम इनकर अंत तक हम इनकर पाप का हुए क्षमा हुई। पर हमरे मन आपसे इस मान कर विचार पर चले के नहीं खे, टोटली हम इनके केकर पे चले खाए, यीशु मसीह कर वचन पर हमरे मन के चले कहे। तो हमिन मन खुद में हमिन अपन पाप के पहचान करे के नहीं पर। हमिन में जो जोन ठू पाप है उनके खुद से हमरे मन पहचान करे कितियो भी नहीं पर। तो हमिन मन सिर्फ और सिर्फ परमेश्वर के वचन के द्वारा हमिन मन का करेला, पहचान सकीला। कारण हमिन मन अपन जीवन में बहुत सारा पाप भी करीला और बहुत सारा धार्मिक काम भी करीला। तो एक इंसान खुद में पाप कर पहचान करे कभी भी नहीं करे, सिर्फ और सिर्फ जो परमेश्वर जो वचन है के उकर द्वारा ही एक इंसान हमारे मन उस पाप से पहचान हो पड़ेला। तो और एक वचन में ऐसा भी लिखे, नीति वचन में मन सबसे धोखा देवे कोला है के मन हमेशा हमरे मन के का करेला, धोखा देवे। और एक जगह ऐसा भी लिखे कि तो अपन समझ कर यानी बुद्धि कर तो अपन समझ कर भरोसा नहीं लगबे तो टोटली मन से तो पूरे मन से तो परमेश्वर यहोवा पर भरोसा करबे बोल के ऐसा बाइबल कहेला। तो आज हमीन जैन गिली जे हमीन शैतान से धोखा खाही और ई मन टोटली शैतान कर किपचार में है। इस मन से एक इंसान कभी पवित्र गिनाए होएला, कभी पापी गिनाए होएला। तो इस तरह से दुई ठो मन कभी भी परमेश्वर कर योग्य होए नहीं पड़ी। कारण ई इंसान अच्छा करेला होले अच्छा सोचेला, बुरा करेला होले बुरा सोचेला। इस मन हमेशा धोखा देला मनुष्य के, तो ई मन ही शैतान कर मन है के। तो हमें अपने आप से अपन पाप से धोई के धोए कर कोशिश नहीं करबोई, हमें अपने आप से अपन पाप के धोए कर कोशिश नहीं करबोई, पाप नहीं करे कर हमिन भी अपने आप से कोशिश करे नहीं परबोई, निंदा नहीं करे कर हमिन अपने आप से का करे नहीं परबोई, कोशिश करे नहीं परबोई। कारण बहुत सा बार हमें निंदा नहीं करे कर कोशिश करीला, बहुत सा बार हमरे मन पाप नहीं करे कर कोशिश करीला, बहुत सा बार हमें झगड़ा नहीं करे कर का करीला कोशिश करीला, अपन बुद्धि के अनुसार का करे खोजिला, हमें धार्मिक बने के चाहिए। तो don't worry, हो जाते तो हो जाते, don't फिके, चिंता नहीं करा, का कहबो, don't mind कहबो। तो हमरे मन की चिंता करे के नहीं किए, जमीन कर दिली, कर दिली, पाप कर दिली, अब मोए परमेश्वर कर योग्य नहीं रहा, अब मोए गिरजा जाए की भी फायदा नहीं किए, ऐसा मान शैतान कर मान। यीशु मसीह हमरे मन के क्षमा करे, पूरा तरह से क्षमा करे, मन कर विचार के दूर रखा और परमेश्वर कर वचन सिर्फ और सिर्फ जो परमेश्वर कर वचन के द्वारा हम जीवन पाए, सिर्फ परमेश्वर कर वचन के द्वारा ही हमरे मन में परमेश्वर से आगे बढ़ेगा। तो हमिन मन ऐसे धोखा नहीं खाबोई, हमिन अपने आप से कभी भी धोखा खाए नहीं खे, शैतान हमिन के धोखा दे है। हमिन मन परमेश्वर के अपन और से खोजे के नहीं परबोई, हमरे मन अपन ताकत से परमेश्वर तक मेल मिलाप करे के नहीं परबोई, सिर्फ परमेश्वर अपन द्वारा हमिन से मेल मिलाप करे, अपन द्वारा हमिन से परमेश्वर का करे मेल मिलाप करे। हमिन अपन से जाए के, अपन बुद्धि से जाए के, अपन ज्ञान से जाए के परमेश्वर तक हमिन मन मेल मिलाप करे नहीं परबोई। लास्ट छोटा सुन वचन देव तो मोय जे हमिन जब 100 भेड़े के जब हमिन मन देखिला होले, जब एक हेजाय जायला होले, यीशु मसीह ऐसन लिखे उकर वचन में 99 के छोड़ के एक के खोजे जायला, एक के खोजे जायला। तो यीशु मसीह खोजे जायला, वो भेड़ मन खोजे के नहीं जायला। जब आदम और हवा पाप करे ना, आदम मन खोजे के नहीं जाए ना, परमेश्वर मन के खोजे के ले आवेला। तो एक इंसान के हमरे मन के परमेश्वर का बुझे चाहते, हमिन अपन तौर अपन तरीका से परमेश्वर के खोज करे नहीं परबोई। सिर्फ और सिर्फ हमरे मन के परमेश्वर के पावे का तो हमिन के परमेश्वर के वचन के अनुसार हमरे मन परमेश्वर के पाबोई। परमेश्वर आवेला हमिन के खोजे के, हमिन अपन तरीका से हमिन परमेश्वर के खोजे के नहीं परबोई। तो भेड़ जब 99 के छोड़ के वो एक ठो के खोजे के जाएला, तो जखन पाए जाएला यीशु मसीह तो के का करेला, उस भेड़ के कंधे में सन ली के आनेला। तो मुझे ये बतावा, भेड़ जो है जाए रहे वो भेड़ तो मालिक की खोजते हुए आवेला, भेड़ भेड़ है कि वो मे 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 करेला, वो कैसन मालिक की खोजे के परी, मालिक की खोजे के परी एक ठो भेड़, चरवा के खोजे के परी एक ठो छगरी, मुझे बतावा तो नहीं परी खोजे, कारण ओहे बेड़ाए जाए के खोजेला, मालिक खोजेला। तो आदमी मन आज अपन इस बुद्धि के अनुसार का करा था, मैं पाप हा मुके पाप से मुके छुड़े के लगी वो का करा थे, अपन तरीका से परमेश्वर के खोज करा थे। भेड़ कभी भी चरवा के नहीं पवी, पर चरवा भेड़ के पवेला। तो परमेश्वर जे लेके हमरे मन के पाप से छुटकारा कही रहे, तो ओहे तरीका से हमरे मन परमेश्वर से मेल मिलाप हमरे मन हुईला और धार्मिक हुईला। तो आजकल जोंटू वचन हमरे मन निश्चय सागे बुझली और नहीं भी बुझली तो कमेंट करवा, मैं और भी इकर गहराई से मैं और मन के बताबो। कारण आज पूरे मसीही मन के देखा, आज एक इंसान धर्मी घोषित हो नहीं चाहते, आज एक इंसान अपने आप के शैतान कर धोखा जो हमरे मन खाई, उस शैतान एक इंसान के धोखा देते और एक इंसान के कभी भी धर्मी बने नहीं दवाते। पर हमरे मन सोब्यारे समय धर्मी कही यीशु मसीह के द्वारा। आज इंसान मन अपन सोच के द्वारा अपन अपने आप से लड़ के अपने आप के उस दस आज्ञा के पूरा कर के मन धार्मिक हो चाहता है। तो ये टोटली शैतान कर कानून है के, और इस कानून से हमरे मन कभी भी परमेश्वर कर स्वर्गीय भागी में होवे नहीं पारबो। तो ठीक है, अगर हमरे मन नहीं बुझली तो हमें मन कमेंट करबो, ताकि मैं और भी कर विषय में वीडियो को मैं बनाबो और भी गहराई से मैं तो इनकी स्टडी देबो। तो ठीक है, इस समय के लगिन सब जान के यीशु साई, जय मसीह, जय यीशु।